दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बखला। इन्ना एन निमन क्लास 12 सुखे गही राशि जे निमन पढ़ताचका रहचकन इदी ती मुन्ता क्लास नू। तो एन निमन बाचका रहचकन का एन नन्ना उल्ला सवाल जवाब तेंगोन। काहे कि नीम एमन एंगन कमेंट नना लक्कर का ई टीप गही मेन्ता उतारा नन्ता चिआ, हाँ, तो एन इन्ना अदिगही मेन्ता उतारा नन्ता चालदन। मुन्दा एन तनी कुना बआ बेद्दोन, एन इवंदा तेंगोन। अवंदा भर नीम अमके टूड़ा, अदी ती बग्गे नीम टूड़ना गही, बुझुरना गही चिहुट ननके। एन टूड़र की मा तेंगोन मेन्ता उतारन, हाँ, एन एन्देर बई तिम तेंगोन, मौखिक तौर ती एन तेंगोन, ख़ने एन बआ बेद्दन का नीम जब एंग्है वीडियोन एरा लगदर तो पुथी अरा पेन होअर की ओक्के, ताकि एन जे बओन अदिन नीम मेन मेन पॉइंटन तंगआ पुथी नू टूड़र की उइया ओंगदर और अदिन दव लेकन टूड़ा ओंगदर, हाँ। तो एन घोखदन का नीम कॉपी और पेन धरअर की उक्कर रअदर हन, हाँ। और एरा ई जे निम्है मेन्ता रई, ईद बरओ का मा बरओ अदिन तो एन बल्ला लगदन, मुन्दा एन निमन पढ़ता बेद्दा लगदन दुलो टीप, जेका निमन इंटर परीक्षा नू मिनी सवाल आ टीप ती रई दिम रई। तो एन निम्है कमेंट गही असरा एरा लगदन का नीम अगर बओर होले एन आ टीपन बचतोन, और मा बओर होले एन मा बचतोन अपन ती, हाँ। तो नीम एन्देर चाहदर, नीम आ टीपन बचआ अखदर, अदी बेद्दर का मला, आ मेन्ता उतारन नीम अख़ा बेद्दर का मला, तो एन निम्है असरा एरोन और नीम बओर होले एन बचतोन और मला होले मला। और एन तनी कुना बआ बेद्दोन का निम्है जे संगियर रअनर, आरिन जरूर ई वीडियोन, इबड़ा वीडियो गुट्ठिन एदके और ई चैनल गही पत्त नू तेंगके का आर दव लेकन बचअर की परीक्षा टूड़ा ओंगोर और दव नंबर ती पास मना ओंगोर, हाँ। तो लगे नाम एरोत का ई खीरी नू एन्देर कत्थन जे टूड़ुद रई आद एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजकी रई, काहे कि कहानी गा एन तिंगकन मुन्दा आ कहानी नू एन्देर कत्थन तिंगका रई अदिन एन नन्ना उल्ला तेंगोन बाचका रहचकन, तो इन्ना एन तेंगोन एरा। सुखे गही राशि नू जे टूड़ू रई, आद एन्देर तेंगा लग्गी का एकासे आलर गही सिरजन मिरजन मंजा, जे संथाली लूरगरियर रहचर आर एकासे तिंगियर का सौंसे ख़ेख़ेल राजी नू एन्दरा जिया आलो हूँ मल रहचा, अम्म दिम अम्म रहचा, मेरख़ा राजी ती धर्मेस बरआ लगियस एमा ख़जरआ गे और आस एकासे ओड़ा ख़ाख़न कमचस और आलर ओड़ा ख़ाख़ा तिम आलर एकासे बढ़रर और एकासे गोट्टा ख़ेख़ेल राजी नू छाचर आ कत्थन तिंगका रअस। मुन्दा आलर गही जे घोख मनी, सुखे गही राशि, सुखे गही राशि गही बअना गही कत्था इसन ईद रई का जुक्की एड़पा, मतलब ओन्टे एड़पा नू जुक्की आल रआ ख़ने, कम आल रआ ख़ने, एकासे आलर दव ती उज्जा बिज्जा ओंगनर, एकासे दव ओना मोख़ा ओंगनर, टूड़ा बचआ ओंगनर, दव किचरी डोड्डो अत्ता पुन्दरा ओंगनर, आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजकी रई टूड़ू, हाँ। और अदी ती ख़ोख़ा आद ई कत्थन बुझाबआ गे, तंग्है पद्दन ता, तंग्है एड़पा हेद्देन ता, खीरिन तिंगका रई का बग्गे आल रआ ख़रने आ एड़पा नू एकासे दुखे खिलपैत मना लगिया, आ कत्थन आद तेंगना गही चिहुट नंजकी रई। एन्देर आर एकासे उल्लन खेपआ लगियर, आर गही जिनगी एकासे रहचा और एड़पा नू रहचका, धन दौलत रहचका एड़पा ता आलर एकासे रअनर और नेखय गुसन ढिबा कौड़ी ओना मोख़ा गे मल रई, आर गही जिनगी एकासे मनी, आ कत्थन टूड़ू तेंगना गही चिहुट नंजकी रई, हाँ। तो एन घोखदन का नीम अक्कु बुझुरकर केरकर हअन का ई खीरी नू टूड़ू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजकी रई, हाँ। तो एरा हुरमी ती मुन्द इन्नेला जे मनी निमा गे सवाल एकासे ख़क्खरी, ऑप्शन वाला ख़क्खरी, हाँ, मतलब ऑप्शनल चिच्चका रओ निमा गे चाजना मनी, हाँ। तो एरा हुरमी ती मुन्द इदी गही एन्देर मेन्ता बनआ गे ऑप्शन नू का सुखे गही राशि टीप गही टूड़ू ने तली टूड़ा। तो नीम याद नना ओंगदर ई टीप गही टूड़ू हिके ने बसंती कुमारी कुजूर, हाँ। अदी ख़ोख़ा इया जे निमा गे मेन्ता लोंग वाला लम्बा नू एकासे बरआ गे एरा। सुखे गही राशि टीप नू टूड़ू एन्देर कत्थन सुखे गही राशि बाचकी रई, एन्देर कत्थन अदिन नीम तेंगा ओंगदर। तो एन घोखदन का नीम बुझुरकर रअदर हन खीरिन बचअर की का सुखे गही रासिन टूड़ुद एन्देर कत्थन सुखे गही रासी बाचकी रई। एरा एकासे एड़पा पल्ली नू मलका आलर रअनर और मलका एड़पा रई और ख़द्द ख़र्रर बग्गे रअनर होले आर गे एकासे दुखे खिलपत मनी, आर एकासे उज्जनर, अल्ला बेरखा लेखा अज्जु इज्जु मन्नर, ना किचरी डोड्डो रई मेद कड़मा नू, ना ओना मोख़ा गे रई, ना टूड़ा बचआ गे रई। आ कत्था नू मला आद ख़ोंड़हा मझी नू बुझाबअना गही चिहुट नंजका रई का इन्नेला परिवार नियोजन गही कत्था बरई। जुक्की ख़द्द ननर की आलर दौ ती जिनगिन खेपआ ओंगनर। आ कत्थन आद इसन तेंगना गही चिहुट नंजकी रई। तो नीम ई कत्थन टूड़ा ओंगदर है मला। एन घोखदन का नीम इदिन दौ लेकन बुझुरका रअदर और एन एन्देर कत्थन निमन बुझाबअना गही चिहुट नंजका रअदन अदिन हूँ नीम दौ लेकन बुझुरका रअदर है ना। और नन्ना मेन्ता निमा गे एकासे बरआ ओंगो का, मतलब सुखे गही रासिन आलर एकासे चीपा ओंगनर, यानी सुखे गही रासी, ई टीप गही माध्यम ती अगर निमा मेन्ता ख़क्खरो होले एकासे जुक्की आलर मना ख़ने आलर एकासे सुखे सुखे उज्जा ओंगनर। आ कत्थन नीम इदिन इया टूड़ा ओंगदर, हाँ। नन्ना कत्था निमा गे ईद मेन्ता बरआ ओंगी, हाँ, का सौंसे ख़ेख़ेल राजी गही सिरजन बिरजन एकासे मंजा, धर्मेस एकासे आल जातियरिन सौंसे ख़ेख़ेल राजी नू बीड़चस। एरा ई लेखा हूँ मेन्ता निमा गे मेना ओंगी। तो नीम इसन ई ख़ीरी गही माध्यम ती बओर होले संथाली लूरगरियर गही बअना रई का सौंसे ख़ेख़ेल राजी नू अम्म दिम अम्म रहचा, धर्मेस एकासे ख़ेख़ेल राजी नू एमआ गे बरआ लगियस नेतकी तो एरा लगियस ख़ेख़ेल राजी नू एन्दरा आलो हूँ मल्ला। मुन्दा आस घोखचस का हाँ ई ख़ेख़ेल राजी नू एन्दरिम कमना चाही। तो आस एन्देर मुन्ध नू ओन्टे ओड़ा कमचस, नन्ना उल्ला आस नन्ना ओड़ा कमचस। और तिसर उल्ला आस एन्देर पेंसिलन तंग्है ख़ेबदा नू एन्देर ननर की बरचस, खोसअर की बरचस और आदिम खतरा और मन्न गही रूपे होच्चा और अइय्या तिकिम एन्देर ओड़ा ख़ाख़ा अइय्या रआ हेलरा और एन्देर आलर हूँ अइय्या आर तिम बढ़रर। आ कत्थन नीम इसन तेंगा ओंगदर, हाँ। और एरा नन्ना मेन्ता निमा गे एकासे मेना ओंगी का, एकासे बओत, एन्ने लेखा बरआ ओंगी का सौंसे ख़ेख़ेल राजी नू, जैसे कि निमा गे अगर इदी ती बहरी कत्थटूड़ गुट्ठी टूड़ा गे बरओ होले इया सिरजन ख़ीरी हूँ निमा गे मेन्ता मेना ओंगी, हाँ। तो सिरजन ख़ीरी नीम डंडा कट्टना नेगचार नू मेंजका रअदर हन का हुरमी ती मुन्द सिरा सिता नाले नू एकासे ख़द्द जे भैया बहिन रहचर आर अदिन पार्वती एकासे नुड्डकी रहचा और आर ती आलर एकासे बढ़रर अदिन टूड़ा ओंगदर। ई ख़ीरी नू बरचा आंगे ना निमन तिंकन का सिरजन बिरजन ख़ीरी हूँ इंटर नू मिनी, हाँ। तो अदिन ई ख़ीरी गही रिलेटेड ननर की अमके तेंगा। अगर निमा गे कत्थटूड़ टूड़ा गे बरओ, निबंध टूड़ा गे बरओ, सिरजन बिरजन ख़ीरी ती, तो नीम नन्ना टूड़ा ओंगदर, हाँ, ई ख़ीरी ता कत्थन अमके तेंगा, हाँ। तो एन घोखदन का एन जे भी सवाल तिंकन अदिन नीम थितकर ती टूड़ोर, जरूरी मल्ला का एन तिंकन आ मेन्ता दिम मेनो, मुन्दा नीम चिहुट ननके, नीम प्रयास ननके, नीम घोखके का एन्ने लेखा मेन्ता मेना ओंगी। तो बेड़ा ख़क्खरो होले ई वीडियोन जरूर एरके और ओंघोन थितगर ती वीडियोन जे तीनों पार्ट रई, पहला उल्ला, दूसरा उल्ला और सवाल जवाब, आ कत्थन जरूर पढ़के, हाँ। तो नीम शायद मेन्ता बरओ तो नीम अबड़न मल अम्बोर, हाँ। तो इन्ना गे इवंदिम, एन निम्है कमेंट गही असरा एरोन का नीम एका टीपन और आगे बचआ बेद्दा लगदर, तब एन बचतओन, हाँ। तो इन्ना गे इवंदिम, वीडियो दौ लग्गिया होले संगेरिन जरूर तेंगके और नीकिम पुना रअनर होले are subscribe Nanke, हाँ। तो इन्ना गे इवंदिम, ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे, हाँ। नन्ना उल्ला नाम नन्ना टीपन बचओत।